राम राम बे सारी बाहणां नै, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। उम्मीद करां सारे ठीक ठाक होगे। हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हैं। और रवि जा रहा स्कूल का काम करण, उसका थोड़ा ट्यूशन का काम रह रहा है, तो वो काम करे है बेबे धोरै। तो बे काल तक तमने के बताऊं, इतनी भूंडी बिरान माटी होई है मेरी। मेरी तो के होई, चल, होई तो भैंस की होई बे, देखी नहीं गई। तम आगे वीडियो में देखियो भैंस की हालत, मतलब क्यूकर करे है भैंस। मेरा तो रूंग भी करणा हो था उस दिन की ढाल, मतलब जो म्हारी पहला भैंस मरी थी ना बे, कती उस्से की ढाल नू ए लागी या भी करण। नू नहीं समझ में आया एकदम तो आदमी के करे अर के ना करे। मेरा कहण का मतलब के है बे, कई बाहण ये नू कह दे हैं, सही होया तने भैंस ले ली, तेरा टाइम पास हो जाएगा, तेरा नू हो जाएगा। सही बात है बे, टाइम पास हो जा, मानू मैं, एक भैंस गैला कती बढ़िया हो जा। अर बे नू ला ले, थोड़ा हा खर्चा तो के लिकड़ना है भैंस में, बचना बचाना कुछ नहीं होता। क्यों इतने का बे बाकी यो तो इतना हा, थोड़ा न्यू है भाई, घर का अनाज पात है, मोल का ना गेरना। जब मोल का गेरना हो ना, फिर कुछ बचा बचाई कोनी है एक भैंस गैली, घर तै ही खुआना पड़े है। हाँ, न्यू है, बालक चिलकां नै खाण पीण का बढ़िया हो जा, और काम सा भी पाया रहे, यो चीज है बे। ना तो भैंस नू ला लो, बाखर बाट का तो काढ़ ले है खर्चा, जब वो एक एक चीज गिणे ना तो गोबर भी नहीं बचता बे। हाँ, नू है बे 16, 17, 18 किलो दूध की भैंस हो, फिर तो दे बे बचत है, फिर तो सुआद है, फिर कोई शक की बात नहीं। और या 12-13 किलो दूध की है बे, वो तांगा तुलसी कती नू नहीं कहा कर, वा अपने पे नहीं होंदी बे नू कती ये खां टोपा टोपा ना। खुले हाथ तै खुआया करूँ बे छोरे नै। मैं न्यू नहीं कहंदी मैं खाऊं, मेरी तो खरी सी खुराक सै भी कोन्या, मैं दूध के मग्गे भर भर पीऊँ हूँ ना बे, एक बे पिया करूँ सांझ सांझ के, वो भी रोटियां गैल। सांझ के रोटियां गैल नै तो चाहिए बे, चाहे म्हारा घरां दूध होता हो और चाहे ना होता हो, चाहे दे दो थोड़ा, पर दे दो। हाँ, पर छोरे नै प्याया करूँ बे, कती न्यारा ए गात दिखे, छोरे का खुआए प्याए का अलग। अर इन्ने खातर बाजती फिरूँ हूँ बे। पर बे मुश्किल जब आवे है, जब पशु के किमे हो जा या मेरे किमे हो जा। इब काल भैंस के हो गया, मेरे तो चौड़े पा हो गए ले इतने में। सानी का मुंह नहीं लाया भैंस नै, ना चरी। मखा भाई इब के करां, ओड़ बर का टाइम हो रहा, ला लो इब 6 बजण नै हो रहे हैं शाम के। धार काढ़ी जब तक ती कम नू हो ली थी या। चलो तो बुलाए डॉक्टर, भाई कहंदे डॉक्टर भी आ जा है, सही देख गया और कर गया, वो नू बोला कोई बात कोन्या डरण की। और न्यू नू कहण का मेरा मतलब वो ये है, अक भाई बड्डा छोटा घर में हो, बताण नै ताता सीळा कर देवे, यो कर दे, यो कर दे। अर मैं तो बचाऊं भी बतेरी हूँ, पाणी भी ताता कर कर प्याऊं। तम वीडियो में देखण लाग री बे, बस वा लागणी ए थी हूँ तो ठंड तो, वो तो बहाना था ठंड का, तो वो होणा ए था, कर्मां ए में न्यू है बेबे। जब मड़े सुथरे है नू दिन लागण लाग जा ना, खां चल भाई किमे, जब किमे न किमे आया ही करे। इब मुश्किल ते बे उस दिन भी बतेरी होई थी, जिस दिन मैं टुकड़ा दे के आई, उस दिन कोई ना था धार काढ़णिया। मेरी इतनी भी हिम्मत नहीं थी अक मैं उठ के ना खुद जाके चाय बना के पी लूँ, पर मन्ने उस दिन घर का सारा करया बे, धार भी काढ़ी, गोबर भी गेर के आई, रोटी सब्जी भी करी बे, सारा ही करया, के ना करया, सानी सपानी भी। एक लुगाई कड़े कड़े तै टाल करे, सारा तो करना पड़े। अर बे मैं सहजे ही किसे के मुँह आगे नहीं, मैं लखाया ना करूँ। मेरे नू हो जाया करे, जिस आदमी नै आप तै ही नहीं दिखे, उसतै कह के के करवाणा? करवाणा है तो बेबे फिर अपने किसे पे ले दे के करवा ले, न्यू तो कर देंगी बतेरी है, कोई ना नाटे। फिर वाह बात है, फिर वा तसल्ली ना होती भाई पशु का क्यूकर पेट भरा। ओपरे माणस नै तो बताओगे तो करेगा, वो तो बिना बताए तो भी ना करे बे। तो या मुश्किल है बे, एक आदमी नै इतनी भीड़ हो जा है, अक बस के बताऊं। किते मैं बाहर आण की रहती न, जाण की रहती न, को प्रोग्राम हो जा, उड़ै किते जाण आण की रहती ना। चलो, ऊं तो के मेरे रोज के हैं, पर वाह बात कदे कदार हो जा भाई, जाण नै जी तो फिर मेरा भी करे बे, मैं के कुण सा, थोड़ा बहुत तो मेरा भी जी करता होगा हांडण फिरण नै, हासण बोलण नै। मैं आड़ै एक जगह क्यूकर पड़ी रहूं? एक आधी बार तो जी करे है। और तो मैं किते जाया ना करूँ, अपनी भाण भाण धोरै जाया करूँ। डटण जाड्यां में जाया करती, जाड्यां में गर्मियां में दो बै, उसकी भी टाल होगी बे, भैंस संभालनी पड़ेगी। भैंस भी जरूरी है बे देख। अर सच्ची बताऊं बे, भैंस का माणस जितना ए सहारा है। मैं तो उस धोरै बोल आया करूँ, हंस आया करूँ के बे काटड़ी नै बोल आऊँ, उसके धोरै बैठ आऊँ 2-4 मिनट, फेर उसकी माँ धोरै चली जा, हाथ फेरण चली जाऊँ। न्यू मेरा जी लाग्या करै बे, मत के भाई एक भैंस धोरै एक बूरे नै, एक बुरू नै, एक बुरू नै। पर तम आगे या वीडियो देखियो जो कल बण रही है, इस बिरान माटी नै देखे तो बे सुवाद तो कुछ भी कोन्या। अर जब न्यू कह्या करै उल्टे लागण लाग जाए, जब सारे ढाळ उल्टे लाग्या करै ना बे। माँ, साची बताऊँ आज, हमने जितना भी लाभ, मतलब हमने न्यारे होकर जो खर्चा काढ़ा था ना शुरू में, म्हारे धोरै ना थे, कुल 1500 रुपये थे। हम न्यारे होए जो टेम तो कई बाण न्यू कह दे ना, सीमा तू इतनी स्ट्रॉन्ग क्यूकर है? बे टेम तो भतेरा माड़ा काट्या, इसी बात ना है। ये दिन न्यू ए कोन्या आए थे आड़ै लग। अर काटण लाग रहे हाँ बे, वह दिन तो कट गए थे, क्यों मेरा माणस गैल था बे। पर ये मुश्किल हो रहे हैं काटणे। दो भैंस राखी बेबे, धार भी नी मारणी आवती मन्नै तै। बे मैं तन्नै कहूँ, परमात्मा, आदमी बहुत गुणिया था। इस ऊपर आले तै डर के कहूँ बे, झूठ नी बोल्या करूँ कदे, इतनी भी बात में झूठ नी पावेगी। हांसी मजाक में तो कदे को झूठ कूट कर ली होगी, पर बे कदे इसी इसी बातां खातर कदे झूठ नी बोली। मैं कहूँ परमात्मा कदे बुलवाइए भी मत ना। बे उस माणस नै जड़ै हाथ घाल्या, उड़ै बरकत थी म्हारै। म्हारै खेती में भी खूब होया। अर बे भाड़ा करया बे उ माणस नै कती न्यू छुट्टी का। न्यू नी कह्या करूँ ना, रात देख्या ना दिन देख्या ना। उ माणस नै तंगी नी छोड़ी बे घर में म्हारै। सब के न्यू कह्या करा ना, तणका तणका उसका जोड़या होड़ै बे मेरे घर में। ना तो म्हारे घर क्यां नै मेरे तई फ्रिज दे रखा था, ना मेरे तई लत्ते धोण की मशीन दे रखी थी, ना मेरे तई एसी दे रखा था बे। मेरे घर में उस माणस नै सुई तै लेके, अर बे गाड़ी तै देख म्हारै थी कोनी, ट्रैक्टर लग, उस माणस नै अपणे घर में सब किमे कर दिया। दो भैंस थी वे, दे बे काम करया मन्नै भी, इसी बात नी है। वो बाहर चल्या जाया करता, घर में उसके भरोसे कोन्या छोड्या करती, घर घर नी, खेत भी नी छोड्या करती। न्यू कह देंदा ना, उड़ै या चीज कती रेडी पाया करती वे, घर का नी कोई न्यून तो न्यून डगण दिया करती किसे चीज की ना, चाहे मजदूर होंते, सारी चीजां का मतलब अगाऊ राख्या करती मैं काम। उसनै कदे जरूरत तो नी पड़ी या चीज कहण की, अक न्यू हो रहा है, या कर दे, वो कर दे। कती आगे तो आगे राख्या करती वे घर के सारे कामां नै। घर का इतना छोड्या करती, एक धार नी लिकड़्या करती, धारां का टाइम पे उसनै आणा पड़्या करता। कई बार इमरजेंसी सी हो जाती तो अपणी किसे को जिम्मा लानता, अगला काढ़ के जानता भाई। उसका यारा प्यारा कोई काढ़ता, वो काढ़ जाया करते। टेम भतेरा माड़ा देख्या बे, भतेरा ए माड़ा देख्या। कदे डिटेल में बताऊंगी। रवीर का जो इलाज करवाया था ना उस टाइम पे, ब्याज पर रुपये भर के ठा के सब किमे करया था बे। यो ये दिन आड़े तई न्यू कोन्या पहुंची। चुकाया तो हमने भी बहुत कुछ सै। घर बनाया वो सारा ब्याज पर ठा के, ब्याज भी नी पाटा लोगां पे, मूल भी पाड़्या, ब्याज भी पाड़्या, फिर बाळकां का करवाया, उसका भी ब्याज पाड़्या, मूल पाड़्या, अर बाल भी हो गए थे सारी चीजां ते। किसे धोरै दो आने धोरै थे, किसे ते देण, किसे के सिर नी म्हारै आज के दिन। ठीक है। अर वे कौरवी के पापा के जाए पाछा आया भी, तो सबके दिए भी वे, कोई न्यू कहण का नी है, खां म्हारै मार गया, न्यू कर गया। वो आपस की खेतां की ये ल्या देई थी, और ऊँ रुपये भी नी थे किसे के, भाई किसे के ल्या रहा था, वह भी नी थे, आपस में गंडे गंडे की ल्या देई थी भाई, वो उनका आपस का था, वो तो करना ही था फिर। तो या चीज, दो भैंस राखी बे, खूब धड़ाका का दूध बेच्या, खूब धड़ाका का घी बेच्या। कती न्यू बाल, कती न्यू नी कह्या करै, काला लैणा म्हारा इतना फाब्या, बहुत घणा फाब्या। या जो म्हारी भैंस पाछै जो मरी थी, इसकी माँ बाटा आई थी म्हारै साझ में, खुआर की थी। एक मेरे बाटा आई थी, एक सुमन के बाटा आई थी। सुमन की तो बिकी थी 3 लाख तै ऊपर की, वा और ठाडी भैंस थी बे। अर भैंस म्हारी भी सुथरी थी बे, पर वा बधै थी उसतै, वा घणे रुपयां की थी, जब तो वा 3 लाख तै ऊपर की गई थी। अर जो म्हारी गई थी, वा 1,70,000 की गई थी बे। उनका तो खरणा रह्या कोन्या, उननै तो उनकी नै दिए थे काटड़े काटड़े, अर म्हारी नै दी थी बे काटड़ी। म्हारी वा जो मरगी, उसका लैणा रह गया था म्हारै। वा दी थी हमने, गोवाणे की साइड के ले गए थे, 1.70 की गई थी बे वा भैंस। जब म्हारा लेणा हो लिया था हमने, वा जब बेची थी। एक तो उसका हमने काटड़ा बेचा था 35,000 का, फिर इसने दिया, फिर इसका एक काटड़ा बेचा, वो 34,000 का बेचा, इसका भी फिर 34,000 का बिक्या। अर बेबे खूब दूध, 15-15, 20-20 किलो, 20-20 किलो दे रखा एक एक दिन का दूध, ऊपर भी बेशक 20-20 तै। इनाम म्हारी भैंस ल्याई बेबे दो, एक दोयां नै नवास जीते बेबे। तो न्यू सोच लो, देख लो, फिर भैंसां नै मतलब क्यूकर धड़ाके का काम चलाया होगा। अर वे खवात मन्ने भी खूब करी बे, वो खेत में कमाया, मैं घरां कमाई। अर जड़े खेत में करण की आई, उड़े भी नी टली बेबे। काम के मामले में कदे कोई कह के दिखा दो बे, ना तो कदे साझे में लोकी काम तै, अर ना कदे न्यारी। न्यारी होगा तो सबने बेरा बे, सब के घर लागे हैं, पर बे मेरा तो साझे ही में लाग रहा था। मन्ने तो कदे साझे में भी न्यू ना सोची यो काम मैं ना करूँ। 9 साल रही थी बे साझे में, इतनी भी चुरगा नहीं थी। 9 साल पाछे होया था ब्याह मेरे देवर का, उस तै पाछे म्हारा चरगा चालण लागी थी बेबे। फिर चाहे कोई मन्ने ऊत बता लो, चाहे उसने बता लो। अर वे काम करया करती, ओट्यां में किसे की करती नहीं, काम करया वे छुट्टी का। जिस दिन की ब्याहली जिस घर में बड़ी थी, 4 बजे उठण लागी थी वे। एक दिन कती, उस दिन ओपरा घर वे सब ने बेरा हो है। उस दिन 5 बजे उठी थी, मेरी फूफस उठते ही न्यू बोली, "ओड़ बर न उठे काम ना चाले बहू, 4 बजे उठेगी जब तेरा काम चालेगा।" ले बे, ओ दिन आ गया, अरे यो दिन आ गया मेरा आज लग। 4 बजे का टाइम रहा बे, कदे 4 तै पाछा नहीं उकण दिया। 6 बजे तै सीमा गोबर पाथ के घरां जा लिया करती। इब जिस घर में रहूँ ना, उस पुराणे घर में तो आड़ा आया करती। पहला तो एक दूसरा प्लाट था, उसमें जाया करती, फिर यो हो गया था। आड़ा तो मैं 6 बजे गेर के गोबर पाथ कर जा लेंदी। इब तो इसी पड़ोसन में जीवां जागे हैं ये ताई र, किसे ने बूझ लिए। 11-11 हाथ के बटोड़े धरवाए ओड़े बे अपने हाथ तै। इतनी लगन हो थी काम की बे, कती कदे नहीं गाठा बे काम। क्यूकरे करवाया, पर वे माणस इतना भला था, इतना भला था, मन्ने कुए परमात्मा, घणा कामल माणस बे। मैं तो कह्या करती, मेरा थोड़ा तेज स्वभाव है, तेज न्यू है बे, मुंह पर कह्या करूँ कि मैं कहना हो, कहनिया माणस फिर होया ए करे छोला। वो म्हारा कोई कह देता, सबकी ओट लिया करता, वो सबकी ओट्या करता बेचारा। कोई कह देता उसने, बाबू कह दो, भाई कह दो, पड़ोसी कह दो, कुणबा का कह दो, सबकी सुण्या करता। उसने कदे किसे ते बोड़ का जवाब नहीं दिया उस माणस ने। अरे भाई, मेरी भी ओट्या ही करता। क्यों मेरी किसे पर ना बसांदी, मैं भी उससे न कहती। फिर बेलक ना हंसी जानता, मैं न्यू करती, तेरी गल ते कहने का भी स्वाद कोन्या। लड़ ले तो माणस के मैं हलवाए हो ज्या। अगला जवाब बना दिया करता, छूटता न्यू कह देता, "इब तू भी कहो अर मैं भी कहूँगा, तो फिर तो रोला ही माचेगा।" फिर मेरा हंसी छूट जांदी वे, मेरा ऐसा स्वभाव था। मैं, मेरा होया करता छो 2 मिनट का, मैं तो शायद एक पाछू उसी की हो ना बेरा, फिर उसी की उसी हो जाएगी। तो बे वह दिन और वह बात तो न्यारी ए थी। और मैं तो कह्या भी करती, मखा तू ठंडा है, मैं थोड़ी तेज सूं, मेरा थोड़ा तेज स्वभाव। ऊं दिल मेरा बढ़िया था वे, सब था अपना, सब ने बेरा मैं किसा हूँ, मन्ने ही बेरा मैं किसी हूँ। पर मेरा भीतरला काला कोन्या था वे, ना आज ना पहला था किसे खातर। उस माणस ने न्यू कह दिया, तू उसका यो हो जाए, न्यू हो जाए, न्यू कह दे ना, या चीज मेरे भीतर कोन्या थी वे। अर ना कदे रही। अर उसका भगवान ने मेरे तई खूब लाभ म्हारे तई दिया भी वे, दोनुआं तई खूब लाभ दिया वे। इतना कमाया करया, कुछ आगे नहीं आई, कुछ आगे नहीं अड़्या। न्यू कह दे रहे फलाने का थारा आगे अड़ गया, लिया दिया। ए वो माणस लिए दिए बिना रह रहा था। बतेरा लिया दिया करया वे, पर आगे कोन्या आया। बात तो के करण लागी थी, चढ़ गई खड़ा। चलो बे, देखी भी आगे की क्लिप देखियो तम, मतलब भैंस राखण के स्वाद के, हर एक लुगाई ने करना, क्यूकर करना, आखिर काम हो जाए बे करना। देखो बे, देख मैं भी रोटी सब्जी बना लूँ, रवि भी आ गया। ठीक है बे। मैं तो काढूं भी 11 बजे हूँ, 11 ते भी चाहे पाछा बेशक हो जाए है। बात काढण की चाहे कति काम हो ना, हाँ। जब लाग सके। या कोई बात अलग है, बाकी यूं नहीं कहा कि नवाई थी, नवाई आला कोई फंडा कोनी। म्हारे तो डॉक्टर 4 बजे लग तो घाम रहो है, लिकड़ता आवे है। मान ले जद लिकड़े है जब, पर मन दिख रही है, ठीक है, बनार भैंस के। मखा भैंस आज कमनू है। कमनू नहीं, बुखार है, ठंड लाग गई। बुखार है? 102.5 बुखार है। अच्छा। हाँ। यो गर्म पानी है। फिर या नया दूध होए, टीका लगेगा, उछणेगी फिर। उछणेगी। बेरा नू क्या करे? ऐसी कोई बात नहीं जी, ना, ऐसा कोई इंजेक्शन नहीं। हम उसको वो इंजेक्शन क्यों लगावांगे जी? मैं इसको दवाई भी दे देता, लेकिन दवाई देनी पड़ेगी अपन तीन टाइम, ठीक है? किस ना किस ना कौन देगा दवाई, दवाई देना। वही तो बात है ना। भैंस का भी बस सा बंध रहा है। मैं तो गाता ही देख ली थी भैंस। मैं गाता बताओ, डांगर का। हाँ, हाँ। हैं? है। ए मम्मी, भी देख लूं। इसका नमूनिया हो रहा था। हैं? या पसली। हैं? लठ दे रही, 3 दिन हो लिए। हैं? डॉक्टर नवा दूं। अच्छा। डॉक्टर नवा दूं। या आपने इस तरह पसली है, राहुल की माँ। हाँ, इनकी का राहुल वाली का नमूनिया बिगड़ रहा है इसका। हाँ, उनका मम्मी, ए माँ, इब देख लूं। पहला तो ये मेरा ना किस तौर पड़े रहे, इनका वो यार दोस्त था। और राहुल, ए राज, मन तो डॉक्टर भैंसा का एक और देखा ना यार गाल में। किधर? इनका मीनूर का खड़्या था, किसका था, भाई खेत में जा थी। मैं तो ओपरा डॉक्टर आया, कौन आया? वो इनके मामा का छोरा है। अच्छा। जो काला नहीं जय भगवान का। अच्छा, अच्छा। हाँ। छोरड़ा सा था को। हाँ, हाँ भाई। हैं? मन तो 1 घंटा लगेगा। कोई नहीं, ठीक हो जाए। हाँ। आ जाना हूँ। ठीक है। बस, बस, बस। सुबह लग जाए और तुम भी नहीं बनानी चाहिए। अरे सुबह कड़ा मैं तो मोरी खा ली, तू ही बम ना हो ना, मोरी भी नहीं बांधण देगी मने। ले। डट जा। ये भी मर्द माणस को मारा अंता तो सही ना। यार, डर है। म्हारी तो मोरी भी ना दी किसी ने, लिए कहीं से काम हो रही है। कड़ा है ना कड़ा? इसमें घाल लूं? हाँ, घाल लो। माँ, इसके भी दर्द होगा? बड़ा को ऐसा तो बड़ा। के बेटा? मैं इसके। बेटा होगा, बिना दर्द ठीक क्यूकर होगी, वो फिर घणा होगा। उसमें घाल लो। सीमा जी, अगले में, अगले में घाल। आ जाएगा। आ जाएगा, आ जाएगा, खूब आराम। इतना तो आप दुखी हो रहे हैं इतने। एक लपेटा देना, गांठ मत मारो, एक लपेटा दे लो। लपेटा न्यू है? हाँ, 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 इसके में काट लो ना एक बार फिर। आए माँ, फुल्ली तो उड़े न रे पास। बस। सीधी बना लो, बीच बीच में छोड़ दे। करना पड़ेगा के? के? बर्फ बर्फ भी मसलनी पड़ेगी। ना, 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 कुछ ना मसलन किसी। कुछ मसलन की जरूरत नहीं। जबकि गाजी सा करन लाग रही। तड़का है, डॉक्टर आपको संभाल चाहिए, एक दिन जरूरत के है? हैं? के जरूरत है? हो जाएगी ठीक। ये बात करो बस। बताऊं? कई एक तो न्यू आदत हो जो डॉक्टर की। तक बस कान फेर ए मुन्नी, तू भी रुक जा ना, तो तेरे भी सुआ लग जाएगा। मन्ने अपनी तरफ से सिंगल डोज ऐसी दे दी है। तक रहना ही नहीं चाहिए, सही हो जानी चाहिए। गुड़ गाड़ नहीं गेरूं फिर? ना, गेर दियो, कोई आट कोनी। अच्छा। माँ, मुन्नी का भी सुआ लाने की जरूरत है। नहाण का? हाँ। किम्मे आट कोनी। आय माँ। आय मम्मी, मुन्नी का भी सुआ लवाना पड़ेगा। मुन्नी तो ठीक से। डट दी कोनी। डट जा तू, सब का लवाओगा सुए। पागल है। बस। न्यू मुश्किल आ जा बिना माणसा। या तो है। घर में बड़ा छोटा हो, बेरा लाग जा भाई, डांगर का दिक्कत से ना है, बूझ ले। ना, यार तो बहुत फर्क है, आप में तो बहुत ए माँ, इब रोक दू। क्या कहा? रोक दू ए माँ इब। भाई, घर के आदमी है, मेरे धोरै फोन कर दो और कोई से धोरै भी कर। भाई, यहाँ के थे वो होते ना, मर्द माणस तो दिक्कत वाली बात को। ले, तो सही है, वो तो सही, वो तो परमात्मा ने कर दिया काम। ये पता ही नहीं। लेकिन न्यू है, वहाँ ना को किसे का बस है, को ना है, अपना फोन करे कर देना आके देख दिया, यो बहुत फर्क हो जाए। हाँ। हम तो जब वो संग बैठे पाछे तेरे धोरे करया करो। हाँ, तो वही तो है, लेने फिर हम घर पर मन्ने भी तो बेरा छे, आधी रात ना आ जाओ, मन्ने तो को न्यू कहनी है नहीं। ठीक है कि नहीं? फिर पीसे फिर दे दूंगी। फिर दे दी, कोई बात नहीं। इब ले जा तो इब ले जाना, एक बार फिर तड़का संभाल तो जाइए। जरूर। बस तो फिर। सुबह संभाल। ठीक। या कुर्सी तोड़ दी ना, नहीं रवि। हैं? के मैं छोड़ेगा बेटा घर में? उस दिन तो वो पाइप तोड़ा तेरी फुटबॉल ने, आज देख नई कुर्सी का मठ मार रखा है। पहले है ना बतेरे उल्टे लाग गए, तेरी कसर रह रही है। इसने चार्ज में ला के फोन ने दे, चार्जर वो रहा, उड़े तो काढ़ ले। उड़े है कित है? उड़े है। फोन ने तो चार्ज में ला दे, अपना टीवी चला के देख ले। कोनी चलता माँ, तड़के भी चला के देखा था। एक बार चला के देख। अरे ये पा, ताता पानी घालूंगी, ये पा धो लिए।